भोजपुर के बिंदास बाला, सनसनी ऑफ द भोजपुर, दिलकश अंदाज और सबसे हसीन अदाएं सबके दीवाना कर गए। भोजपुर से दूर होके भी करेली फैंस के दिलन पर राज। और ये हसीना है भोजपुर के हॉट गर्ल बिग बॉस फेम मोनालिसा। इनकर जितना तारीफ कैल जाए कम बा। ये हसीना इन दिनों छोटा पर्दा पर अपन जलवा बिखेर रहल बाड़ी। वैसे भी बंगाली बाला मोनालिसा के जलवा सिर्फ भोजपुर और टीवी पुर तक ही ना है, बल्कि उड़िया, बॉलीवुड, तमिल, कन्नड़, तेलुगु में भी इनकर जादू चल चुकल बा। लेकिन मोनालिसा भोजपुरिया फैंस के ज्यादा करीब रहेली। इनकरा के भोजपुरिया दर्शकन के ढेर सारा प्यार मिलेला। मोनालिसा भोजपुर के लगभग सारे स्टार्स के साथ काम कर चुकल बाणी। जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ, मेगा स्टार रवि किशन से लेके पावर स्टार पवन सिंह तक इनकर जोड़ी जम चुकल बा। रवा के बता दी कि मोनालिसा के असली नाम अंतरा विश्वास है, लेकिन ग्लैमर के दुनिया में आके अंतरा से मोनालिसा बन गयी और इहे नाम से इनकरा के फैंस जाने ले। आई बुढ़ाई तो फेर न भेटाई, अब सवाद आके चीखला। भोजपुर के मृदुल स्टार मनोज तिवारी के साथ है भोजपुर में एंट्री कैली मोनालिसा। एकरा बाद भोजपुर के हर स्टार इनकर दीवाना बन गए। जौना फिल्म में मोनालिसा फिट हो जाली वो फिल्म हिट हो जाला। हिट फिल्मन के गारंटी है मोनालिसा। ओ मन मिलनवा खोजेला, ए डार्लिंग छछने मोर परनवा, मन मिलनवा खोजेला। लेकिन बिग बॉस के बाद मोनालिसा अपन रुख चेंज कर ली और छोटा पर्दा के एगो चर्चित हस्ती बन गयी। भोजपुरिया हॉट गर्ल मोनालिसा, हॉटी एंड नॉटी मोना बन गयी सबके दिल के धड़कन। तभी तो मोनालिसा के कहल जाला भोजपुर के सनी लियोनी। तो फिलहाल रवा करी मोनालिसा के दीदार एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। और हाँ, भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करी सूर्या भोजपुरी के YouTube चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं और जानी हर अपडेट अपन फेवरेट सितारन के। और देखत रही सूर्या भोजपुरी, अंदाज भोजपुरिया।